बेटा है ना, सुन तो तोरे से काम बा, खाद मारे के बा, समय आ गइल बा बेटा, आओ ना, सुन ना। चला बपो बाके ठंडा पला मस्ती नहीं रहे देते, ठंडा असली देवाल छूलेगा। ए बेटा साढ़े में के पैसा देल देल, हाँ आई समय आ गइल हाँ कतकी वाला खाद उद मारे खातिर, हाँ हाँ तो पैसा तहसील के ले आओ बेटा, जन ले खाद उद मारल जाओ, मांग के ले आओ, साढ़े के पैसा देल बा, जन ले। हौ सबके जो नहीं रहसन 4 गो के देले रहो। हाँ हाँ 4 गो के 5 गो के देले बनी, 5 गो के। हाँ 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 उनमें 3 4 5 भीड़ चल जाए के बा, घूम फिर के कैसे ले आवे के बा, मारे के बा खाद गेहूं में। ठीक बा तब जाता नहीं। हाँ ले आवा जल्दी। ठीक बा। रुको ससुरा के पैसा ले लेके बच जाता सुन, आज ओकनी गांड फाड़ फाड़ के निकालो। ओके बाप सरवा कैसन बा का सारे में दे देता साला रुपया, अब अगहन में जो कहता कि जाके मांग के लेके आओ, लाना में से दीहू धाने ना खोल के बैठ तो। क्या बापो पति भरी गाड़े फरले रहता। घोसड़ो घर में रह तो ठंडा से तरफ बचावल जाता, तो तू कहतू घर में माय माय घोसड़ो आई बड़ू हिक बर चर ल तोन फुला ल घोसड़ो आ ता भीड़ ना भर ले, तो हम तहरा के भर दे बड़ी मार मारम कुदा कुदा के। चुपचाप चर ले, जितना हिक बाबा चर ले, हम जाती आगता पे। ई घोसड़ी परेशान न कइले बिया, मुझे तो एक बकरिया बड़ लौकतिया, एक बकरिया कहाँ गइल हो, मरवावे खाए का गइल, मतलब चोरे का गइल कौन हो यार। ई जहे देखी तहे का मुंह लगा तो देखी सब वो करे हो, चोरा जो हो ना तो पिटनो मार लसन, ओकरे चलते हमरो पिटाई पहिया बकरियो पिटाई। देखो ई कहाँ गइल रे। तोरा बहिनी के काने गुलिस मरावी खाए रे, खोरत खोरत हम परेशान हो गनी, सोच सगरी सब ओकरे हो मरवा ली तैस जानते ने बे, मतलब घास भूसा आव हम तोरा के बानिया जानते न चलते भाग हो तो धके उड़े के रहे तो चरत नहीं खुआ धके भाई बड़ी तू खंड दिया चल तू हेने से हेने कूदत खानत अकन हो गुझरारी में फौजबू तो का होई, तो बाऊ ना बरियार के छोड़ा लेबू हां लेसन देख तुरिये दियासन चल बढ़िया से चलसन में के। अरे गोहिया के बाद में मात मारत ही के बुझाई ल कि आग फेंकी तो सही तो पूरा धूल फेंकता, कावन कौन जमाना आगिल हो रहा कावे के आग तो कइले फोर राख क्या रे पैसा ना देबे। मालिकवा के लइका बा बैठी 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 कही का कहतानी, पैसा ना देबे। पैसावा ना देबे तू देलबो तार बाबूजी देले बाड़न। अरे ठीक बा बाबूए जी देले बड़न, तो आगे ता पैसे दे देबे के देबे। आ तो वही तो जुगाड़ में लागल बानी, आई बहन ठंडी में बकरी चराबे देखत नहीं ख देखते बाबा कि उजर दिन करी तो बकरियो फ्रेश रहती सन तो बिचैबो करी। उसर भाई आवा तो ठंडी में तो कहता कि 4,000 का सामान कहता कि 2,000 में दो, तोरे चलते हम भाट दी मैं जितने मन उतने में देती ही। अरे भाटे का नहीं खे तो बकरिया पसूल हो जाई। अरे देओ ना उ तो सूद में चल जी, मुंह बाकी रही। अच्छा देम बकरिया तो एक बच्चा दे लेबो तो ओकरा बता रख हम बकरिया दे देम। बकरी का करे मारे खसी लेन तो खसी हमरा भी तो नहीं खे बकरी बाइसन। बाबूजी हमरा के भेजले वहां रेल के जाके पैसा लेके आओ कनी के ठेल के हां आ ना देबसन तो सूद मूल सब जोड़ के 9,951 रुपया भइल बा। ए महाराज कोई के इतना कैसे हो गिल हो, उतने रहे पैसा इतना कैसे कह देनी तो से बढ़ाइल बन जा का कैसे न हो जी रे, जल्दी पैसा दिए। ठीक बा मालिक के बेटा ना रहता तो इजे पटक के राख में लगड़ के फेंक देती। बोलेगा रे तू बोलेगा 2 मिनट में पैसा फैसला करके रख दे ले जो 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 जौन उखाड़े कोई उखाड़ लिए एगो खगड़ा तो ना उखड़ी खागड़ा कहत रे तो धरब चुटकिया से एक ही कबार देबू, चोर कबार देबू। निमना मन से तोरा कह देता नी बढ़िया से ले जाकर हर बाबू के जेई में डाल दी है, अगर ना देले दूसरा का बार आगो नहीं तो एको खैर ना रह बहू।
करे कब पटा गइल धान? हमार लाड़वा जाने को पाटा धान गिल पर साल तो 80 बोरा गिरे 80 तो 40 पौड़ा में आफत बैठ हमार लाड़े टेंशन बा हमार उतना बड़ी है दहल चाहे बहल तनियो मनी मिलल ना तोरे जैसन टेंशन बा हम कर्जा लेके बोले भाई भगवाने के दिन ह कुछ लेलन तो कुछ देलन टेंशन का के बा अरे तू तो कर्जा लेल बा न रे गहने आ गई सारे में के देले बाबू तुरंत तो लेबो कर नहीं तो गाड़ी में धांस दी तो तू सुस्त बैठल बड़े यहाँ घुमाइबे ना। हाँ रे बात तो ठीक है कहत रे। ठीक है ना मलिका ना सार में देला गहन में धांस के लेला वो इंतजारों में होई लेला तो हम गाड़ मारा के दे हम जब हमार भला ही लिखे तो मलिकवा इंतजारे में होई तोरा के खोजत होई तुरंत पहुंचियो सकला नहीं तो गाड़ मार दी खोजत होई हम अभी तो दे हम का रे तोर पैसा दे के नइखे बुझाते अगन काट ले अब कहिया देबे चैत काट के अब का दे गाड़ मारा के ले रही कर्जा धान रोप ले रही धाने ना भइल बाढ़ आइल सब दह गई हम दहे के जीमा ले बानी अरे ले रह मुंह बाके हाथ पसार के दो दे हम जेकर लेनी ओकर देबे ना कहीं नहीं तो और लेके भाग जाई अरे लेके भगबे ना लेकिन दे ठीक बा दे हम देख बाबू हर ओने से रेले रहतवन के सबन के दिले बानी अघन काट लसन सबन के जाके लेके आओ का हो भाई बात गलती कहनी ही ना भाई सही कहला बोल ले बन त दिहो ना तू ओनिए रहत रे ले बनी तो हम ना दे हम ना तलार था में के ले रहा लेकिन जानलस ना कोई देवे के बेजी सब कुछ जानता तू नहीं खस जाना त बाढ़ में सब दह गइल ओ सदा गुल तलाण जाने अच्छा बताओ के दो बताओ भाई हमार बाबू ओने से देले बवन ओने से हमारा के हुल्ले बवन के जाके समझ तहसील के लेके आओ आ कोई नहीं खेत दे तो बताओ ना हो भाई सही कहत रह तू कोई गर्जीवन सही रेला त हमरा के त हम रेली न तोरा के ठीक बा दोनों अपना में लड़सन लेकिन हो तो बिहान दिन ना दी है लाड़ से ना दे हम ना देवे के ना कहल ह लाख के दे दी है ऊ कहल ह ना कहल ना दी है ना नहीं तो फिर धांसों लागी तेरा बहनी का दिमाग खराब कर रहता सन लेवे के ले लसन आ देवे के गाड़े फाटत होइस अरे रुक कबाड़ी वाला रुक सारे कबाड़ी लगी मालिक खुश रह अरे सब तू कबाड़ी बेच के पैसा धर ले आ कर्जा दे के बुझाते का करी मालिक सब तो कबाड़ी तो बेचिए देनी तो बात और सही बात लेकिन का करम सरसन ये कम रुपया मुनाफा ना भई अरे मुनाफा होको चाहे घाटा होको हम तो बीमा नहीं ले ना ये तो बात सही है बा पैसा दे अच्छा रउआ घरे हम पहुंचा दे महाराज काहे इतना टेंशन ले बानी हम 1 रुपया ना कोई के रखी ना हम नहीं कहत कि तू रखबे लेकिन दे तनी हमरो काम धंधा बा ना हां ई तो बात सही बा वही से हमरो रोजगार चलला हां का करी भोसड़ गेला कबड़ियो वाला जानता नहीं उधारी लगा देले बा जोनो बाकी बा तवन हो कहता कि देम आज देम काल देम अभी तो गोइल रही वही जे दे दो तो हम कर्जा दे को रिया दी ठीक बा दे दिए हां बढ़िया से लाके चौपा दिए ठीक बा बाबू रेल ले आई ना का करे भाई इतना रेला तो ना हां ना लेकिन टाइम पर दी ना ऐसा बात नहीं के तो हम इनो के देवे के हक बा है ना हां दे दो जा ठीक बा हम घरे पहुंचा दे ठीक बा दी है ठीक बा जाई ठीक बा गाड़ मराओ चाहे कुछ क के लेकिन पैसा दे हमार मुनाफा हो चाहे घाटा हो कर तो जीमा नहीं खी ले लेना ठीक बा ला के दे दी है जाता नहीं चलो खाद तो मार देनी चलो घरे खाना उना खा लिया दिन भर तो पटवन खाद मारही के बढ़ुए जान थोड़े ना आदमी दी अरे रुक तोर खाद माराई हमार ना माराई मैं लान माराई मैं घर के हम ठिका लेके रख लेबे कि हुंकर मारी खाद मार अपन खाद खेतिया कोई लेबे हमारा खेती दे देबे हमरा के गणिया में है तना कर आ पड़क जीवे तड़ाक बनी हमार कर्जवा देबे तबे ना खादवा माराई अरे मर्द ऐसे ना बोलला कर्जवा दे कर्जवा दिया ही गेहूं काटो में थ्रेसर में डालम फिर पैसा मिली गेहूं काटे पर रस के धान काटे पर अरे तू अब जानबे ना कइलो कि है मैं कुधर गांव में आई बाढ़ हम दावा सलान में ले पूंजी पगा होई बाढ़ के तो हम जीमा नहीं खिले लेना पैसा तो बाढ़ से ना दे रही देखो मालिक के लइका हो मालिक जैसा रहो वैबे कइल बानी ना तो जा हमनी के अपना उतर जल्दी ना तो एने ओने हो जाई
उतरबा काची पर ले ले बड़ा तो देही के बा दियाई काहे ना तो उतरबा का पर आ ना तो एगो और रउआ के उपाय बतावा तनी हमार किडनी बेच दी हम ले लीही अभी है न उपाय बा अब तू बेच के दे आ चाहे गाड़ा मारा के दे, हमरा तो चाही, हमरा तो उसे मतलब लिखे ना। ठीक बा, तू किडनी बेच आ चाहे अपन दूगो एलिया बेचिए, ले बेच के पैसा दे दीजिए। ठीक बा सलाम सलाम। साला बापो के का कहम रे, पैसा देबे ना कोई लसनी को तो। बाबूजी हाँ बेटा बोल। आओ तनी लेके आगू ले बेटा। हाँ दे दे लसन बेटा, बैठ बैठ। केवन कितना देले बारसन, माल पानी तो मिल ही होई लाड़े देले बस ने ना। एको दे तो आसान है। का कहत रसन? हौ साला कबड्डी वाला बा, कह तो सब कबाड़ी बेच देनी, 1 रुपया मुनाफा ना भई, ओकर मुनाफा के जिम्मा ले रह ना, एकदम ना ले रही जा। हौ एगो धान रोपे खतले रहे ना। हाँ। तो धान मरत रहे ओकर। हाँ उ साला धान रोप के अब धान बाढ़े से मार देलस, कुछ भइल ओकर हम जिम्मा ले रही जा ना, ओकर हमनी के जिम्मा ले उ कहता के धाने ना भइल त पैसा कहां से देही, पैसा ना दिहसन। नइका समझे त का कइल जाओ, कहता गेहूं काटम तब दे, गेहूं काटी तब दी। हाँ। हमनी के गेहूं ऐसे ही मर जी खाद डालला बिना। अब तू ना जानबो तो जाई एक दिना सोच सोच के तहसील ले आवल जाई एक दिना। भोसड़ी वाला के हम जिम्मा ले रही, आवत तरसन मुंह बाके अगार बाके लेके चल जाता सन। अब हम का जानी, हौ एगो चोभरा बा, हाँ देखनी के खाद मार का होता। हाँ। अपन त हम रोक के ओकरा कहनी का रे तोरे खाली मारई, हमनी के ना मारई, तू हमरा पर गरजे लागल। गरजे लागल तो धक रेल देला। कैसे रेल दी? पैसा दिल बा यहाँ ऐसे रेल देला। तोहरो से हमरा डर ना लागत रहे कि तू रेल लगबा हमरा के तब। हम काहे के रेल ओकरा के धक रेल देला, लाठी हम ले ले बानी, लाठी लेके चल जाला। हाँ वो कसैया बा, कहता के मुर्गा मछली मरदसी घाटे लग जाता हमार, और ओकर घाटा लगे खातिर पैसा दे रे, के पैसा ओकरा तो दे। मुर्गा मछली के काट के बेचता, ओकरा के घाटा लागल तो ओकरा के हमनी के देत रही जा। घाटा लागल ही तो दिही ना, ओकरो के डांटला, डांटे के ना बाबू जाके गरजे लगत सन हमरे पर, तो हम का करी अब? गरज तरसन तोहनी के बोकलैया तू रही के पड़ी। अब आगुन बा समय, अच्छा तो अब हने आगुन बा पैसा तहसील ना नहीं तो काम जई हुआ है बेटा। सब कहले बसन चैत में ना दियो सन। हाँ सबन के बकरी खसी सबन के खोल के ला दियो, बकरी खसी सब मुर्गा उर्गा सब चूड़ा उड़ा सब ओकर कसैयो के ले चलावल जाई। सब लेके जाए के बा। हाँ एकदम लेके चलावल लगा ले। आज के बाद में कोनो के पैसा दे खोई, हाँ। हमरा से पूछ के दियो। अच्छा ठीक बा बेटा, दे पूछ के। अरे आ जा तो सुन घर खाने लगा तो दे दो बाबा, दे दो तो हम का करी, दे दे तनी। अब बेटा कहाँ कहाँ तू घूमत रे, हमनी को ओकर मुसीबत साथ देते जा, हमनी को देते नहीं खसन। कहाँ ले दियो सन? उनके सब छीनल जाई, झोरल जी, कोनो के भैंस खोलल जी, कोनो के गाय खोलल जाई, चैत में कइल जी, चैत कोनो में के ओकर कबाड़ा बेच दस, ओकर कबाड़ा लेवल जी, मुर्गा काटी ओकर मुर्गा उगा लेवल जी, तब तो जाके असूल होई। असूल करे के बा पैसा हूं ना दियो सन तो असूल करही के ना बा। हाँ असूल कैसे हूं कर लेवे के बा। खो आ पी आराम कर, आ एक दिन हमू फुर्सता में हो जाती तो गते गते घूम के ओहनी के हम तहसील ले आई बा। ना दियो सन तो गाड़ी में बस करब, तूहे करियो। हाँ हम ठीक करबे बा। करब। जो ठीक बा। जो